अस्सलाम वालेकुम। इंग्लिश में पाण पार्ट्स ऑफ स्पीच पढ़ी रहे हैं जो सेकंड लेक्चर है। ठीक है, पार्ट्स ऑफ स्पीच में पाण 4 पार्ट्स ऑफ स्पीच पढ़ी चुका हूँ। नाउन, प्रोनाउन, एडजेक्टिव एंड वर्ब। अॼु पाण पढ़ंदासीं एडवर्ब, प्रीपोजिशन, कंजक्शन ऐं इंटरजेक्शन। एडवर्ब खे सिंधी में पाण ज़र्फ़ चवंदा आहियूं। तव्हां ख़बर आहे ज़र्फ़ जो मतिलबु हूंदो आहे थांव यानी कि जेकॾहिं जंहिं शइ में तव्हां पाणी रखंदा आहियो, ठीकु आहे, या तव्हां चांहि पींदा आहियो, थांव हूंदो आहे, पोइ उनजो जेको आहे पाण ज़र्फ़ चवंदा आहियूं। ठीकु आहे, हाणे एडवर्ब जी डेफिनेशन छा आहे? हाणे एडवर्ब जी हिकिड़ी सिंपल डेफिनेशन आहे, पाण तव्हांखे ॿुधायां। एडवर्ब छा आहे? इज़ अ वर्ड। इहो बि हिकु लफ़्ज़, ज़ाहिर ॻाल्हि आहे, जेके पार्ट्स ऑफ स्पीच आहिनि उहे वर्ड्स आहिनि। ठीकु आहे, उहे वर्ड्स आहिनि। इज़ अ वर्ड विच मोटिफाइज़, ठीकु आहे, अ वर्ब, एन एडजेक्टिव, और एन अदर एडवर्ब। जेको एडवर्ब आहे उहो अहिड़ो लफ़्ज़ आहे जेको मॉडिफाई करे थो कंहिं वर्ब खे, कंहिं फ़ेल खे, कंहिं एडजेक्टिव, कंहिं सिफ़त खे, या कंहिं ॿिए एडवर्ब खे। यानी कि उहो लफ़्ज़ जेको कंहिं सिफ़त, फ़ेल या ॿिए ज़र्फ़ जी वज़ाहत करे थो, उनजो ख़ुलासो करे थो। ठीकु आहे, वज़ाहत करे थो, ख़ुलासो करे थो। हाणे कीअं वज़ाहत, कीअं ख़ुलासो? हाणे तव्हांखे फॉर एग्ज़ाम्पल मां सेंटेंस ॾियां थो, उनमें तव्हां ॾिसो कीअं वज़ाहत कीअं। ठीकु आहे, फॉर एग्ज़ाम्पल पाण हिते लिखूं था, she runs very fast. she runs very fast. फास्ट एडवर्ब आहे। ठीकु आहे, फास्ट एडवर्ब आहे। हाणे फास्ट एडवर्ब आहे त हाणे हे जेको वेरी आहे उनखे छा थो करे? उनखे मोडिफाई करे थो, उनजो ख़ुलासो करे थो, तमामु घणो माना भॼे थो, तमामु घणो तेज़ भॼे थो। त जेको वेरी आहे इहो तव्हांजो छा थी वेंदो? एडवर्ब थी वेंदो। ठीकु आहे, ही रन्स वेरी फास्ट। ऐं हिनखे पाण हीअं बि करे सघूं था, फॉर एग्ज़ाम्पल ही रन्स वेरी स्लोली। ठीकु आहे, त हाणे ही रन्स वेरी स्लोली थी वेंदो, त वेरी जेको हूंदो उहो बि तव्हांजो जेको आहे उहो तव्हांजो एडवर्ब थी वेंदो। फॉर एग्ज़ाम्पल पाण चऊं था त फ्लावर इज़ वेरी ब्यूटीफुल। हाणे जेको ब्यूटीफुल आहे तव्हांजो एडजेक्टिव आहे। एडजेक्टिव खे जेको आहे मॉडिफाई करे थो छा? उहो वेरी। वेरी छा आहे? वेरी एडवर्ब आहे, वेरी ब्यूटीफुल। ठीकु आहे, त हाणे अहिड़ा जेके वर्ड वेरी आहे, सो आहे, अहिड़ा जेके लफ़्ज़ आहिनि इहे तव्हांजा एडवर्ब्स आहिनि। उनखां बाद में प्रीपोजिशन। प्रीपोजिशन यानी कि हरफ निता, सिंधी में पाण चवंदा हरफ निता। हाणे हरफ निता छा आहे? हाणे हरफ निता जी डेफिनेशन ॾिसो, सॉरी, हरफ चर। हरफ निता त इंटरजेक्शन आहे, हरफ चर। प्रीपोजिशन यानी कि हरफ चर। हाणे अ प्रीपोजिशन इज़ अ वर्ड, अ प्रीपोजिशन is a word which is used before a noun or pronoun to show its relation to other words, some other words, yeah, other words in the sentence. यानी कि प्रीपोजिशन वो लफ़्ज़ आहे जेको कंहिं बि जुमिले में इस्तेमालु थिए थो। ठीकु आहे, नाउन या प्रोनाउन जे अॻियां इस्तेमालु थिए थो, ऐं उन्हनि जो जेको रिलेशन आहे उहो ॿियनि माना जुमिले में जेके ॿिया लफ़्ज़ इस्तेमालु थियल आहिनि उन सां ॿुधाए थो। हाणे कीअं? फॉर एग्ज़ाम्पल पाण को जुमिलो लिखूं था, जंहिंमें लिखूं था द वाटर इज़ इन द क्लास। हाणे जेको हिन में इन आहे इहे प्रीपोजिशन आहे। छो? हाणे जेको पाणी जो पाण चयोसीं द वाटर,
फॉर एग्जाम्पल द वाटर वो छा में आहे अगरि हिते इन कटे छॾियऊं द वाटर इज़ द ग्लास जुमिलो ठहे थो नथो ठहे हिननि ॿिनि जो पाण में जेको रिलेशन हिन लफ़्ज़नि जो यानी कि नाउन आहे नाउन आहे या सब्जेक्ट आहे या ऑब्जेक्ट आहे ॿिन्हिनि जे पाण में जेको मिलाए थी जेका ॻंढे थी ॻंढण हिन सेंस में त जुमिले खे पूरो करे थी जेको वज़ाहत करे थी रिलेशनशिप ॾेखारे थी जेका शइ उहा आहे इन छा आहे प्रिपोजिशन आहे ठीकु आहे प्रिपोजिशन थींदियूं आहिनि कहिड़ियूं इन थींदी आहे फार थींदी आहे ठीकु आहे फ्राम थींदी आहे ठीकु आहे बाय थींदी आहे तमामु घणी प्रिपोजिशन टू थींदी आहे प्रिपोजिशन आन थींदी आहे अपॉन थींदी आहे ही प्रिपोजिशन अबव थींदी आहे ही प्रिपोजिशन ठीकु आहे बिलो बि प्रिपोजिशन आहे ठीकु आहे इहे ॿुधाईंदा आहिनि त कमु जेको थिए थो उहो कहिड़ी नोयत में थिए थो ठीकु आहे त हाणे इनखे प्रिपोजिशन यानी कि अ वर्ड preposition is a word which is used before a noun or pronoun to show its relations to some other words हिननि शइ जो रिलेशन असां ॾेखारण जी कहिड़ी शइ ॾेखारे थी इन ॾेखारे थी ठीकु आहे हिते पाण हिते नाउन हणो त हिते पाण प्रोनाउन हणो त शी हणो आहे शी इज़ इन द क्लास शी इज़ इन द क्लास ठीकु आहे शी कीअं ख़बर पई त शी क्लास में आहे पोइ हिन शइ ॿुधायो क्लास ऐं शी जो रिलेशन्स कंहिं ॿुधायो इन ॿुधायो इन छा आहे प्रिपोजिशन आहे ठीकु आहे अॻिते हलूं था माफ़ु कजो मां पोइ हिते जेका प्रिपोजिशन ऐं एडवर्ब ॿुधायो 5 ऐं 6 नंबर असल में जेको आहे तव्हांजो 5 ऐं 6 ऐं 7 न हुया ठीकु आहे 7 नंबर कंजक्शन आहे ठीकु आहे करेक्शन कजो इहो 7 नंबर जेको आहे उहो कंजक्शन आहे हाणे कंजक्शन छा खे चवंदा आहियूं कंजक्शन चवंदा आहियूं पाण हरफ जुमिले खे ठीकु आहे हरफ जुमिलो हा हरफ जुमिलो छा थींदो आहे हरफ जुमिलो यानी कि कंजक्शन ठीक है conjunction is a word which joins माने गंढी तो है ठीक है which joins two words or sentences ठीक है words are sentences कंजक्शन यानी हरफ जुमिलो हरफ जुमिलो मतलब छा उहे हर्फ जेके उहे लफ़्ज़ जेके जुमिलनि खे या लफ़्ज़नि खे पाण में ॻंढीनि था ठीकु आहे पाण में ॻंढीनि था उनखे पाण हरफ जुमिलो चइबो आहे जुमिलो चवंदा आहियूं हाणे कीअं ॻंढींदा आहिनि ठीकु आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे पाण अगरि फॉर एग्ज़ाम्पल हिते लिखूं था एग्ज़ाम्पल में मां हिते लिखांसि थो ठीकु आहे ही इज़ माई फ्रेंड ही इज़ माई friend ठीक है and you are my teacher and he is my friend and you are my teacher he is my friend you are my teacher ब अलग अलग जुमला है ठीक है अगर तव्हां चवंदो he is my friend जुमलो अगर तव्हां चवंदो you are my teacher अलग सां जुमलो है पर इन ॿिनि जुमलनि खे जेका शइ पाण में ॻंढे थी उहा कहिड़ी आहे उहा आहे एंड उहो हिकिड़ो जुमिलो हिकिड़े जुमिले में समाए थी यू आर ही इज़ माई फ्रेंड एंड यू आर माई टीचर ठीकु आहे त हाणे इहा जेके उहे लफ़्ज़ जेके ॿिनि जुमिलनि खे पाण में ॻंढाइनि था ॿिनि लफ़्ज़नि खे पाण में ॻंढनि था हुनखे कंजक्शन चवंदा आहियूं हाणे एंड आहे इहा प्रिपोजिशन आहे बट आहे ठीकु आहे इहा सॉरी कंजक्शन आहे हलंदो आहे ठीकु आहे moreover ये conjunctions ठीक है moreover ये conjunctions moreover हीअं थियो ठीकु आहे similarly हीअं थियो ठीकु आहे in spite of ठीकु आहे besides जुमिलनि खे पाण ॻंढींदा आहिनि हुनखे पाण कंजक्शन जो हरफ जुमिलो चवंदा आहियूं उन खां बाद इंटरजेक्शन आहे इंटरजेक्शन यानी कि हरफ निदा छा हूंदो आहे हरफ निदा तमामु सिंपल आहे An interjection is a word which expresses some sudden feelings of mind सडन मतलब छा अचानक
अचानक या त ॾुख जो इज़हार कंदो आहे माण्हू, या ख़ुशी जो कंदो आहे, या हैरत जो कंदो, या जज़्बे जो कंदो, या कावड़ जो कंदो। हाणे उहे इज़हार जेके ॾुख जा हुजनि, ख़ुशी जा हुजनि, हैरत जा हुजनि, कंहिं जज़्बे जा हुजनि, कावड़ जा हुजनि, ठीकु आहे, जेके ओचितो दिलि में निकिरंदा आहिनि, इंसान दिलि में जेके ओचितो शयूं निकिरंदियूं आहिनि न, का न का शइ ॾिसण सां, का न का शइ ॿुधण सां, उहे ओचितो जेके लफ़्ज़ निकिरंदा आहिनि उनखे हरफ़ निदा चइबो आहे। वैसे हरफ़ निदा जो मतिलबु हूंदो आहे सॾु। हाणे एग्ज़ाम्पल अगरि ॾिसूं, फॉर एग्ज़ाम्पल ओचितो छा, हाणे फॉर एग्ज़ाम्पल तव्हां क्रिकेट मैच खेॾी रहिया आहियो ऐं तव्हां खटे वियो, चवंदो आहे इंग्लिश में, अंग्रेज़ी जेको चवंदा आहिनि, पर हुर्र, we have won the match, we won the match, या we have won the match, we won the match। ये जेका निशानी आहे इहा इंटरजेक्शन जी निशानी आहे, यानी कि इहा हरफ़ निदा निशानी आहे। हे जंहिं लफ़्ज़ जे पोयां हूंदी तव्हां सम्झी वेंदव त इहो इंटरजेक्शन आहे। इहे कहिड़े क़िस्म जी सडन फीलिंग आहे, स्टेट ऑफ माइंड आहे, सडन फीलिंग ऑफ स्टेट ऑफ माइंड आहे जेका निकिती आहे, दिलि मां निकिती आहे, अचानक हुन चयो आहे। सिर्फ़ु ख़ुशी न थींदी आहे, ॾुख बि थींदो आहे, ठीकु आहे। अलास ही डाइड, अफ़सोस जो हू मरी वियो, ठीकु आहे। अहिड़ा जुमिला, अहिड़ा लफ़्ज़ जेके तव्हांजो ॾुख जो इज़हार कयो, जंहिंमें तव्हां ख़ुशी जो इज़हार कयो, हैरत जो, जज़्बे जो, ठीकु आहे, या कावड़ जो, कंहिं बि सडन फीलिंग जेका माइंड जी हुजे उनजो इज़हार कयो। ऐं अहिड़ा कुझु लफ़्ज़ आहिनि हुननि जा हणंदा हुरा आहे, जेको आहे अलास आहे, या ॿिया लफ़्ज़ आहिनि, उहो जॾहिं तव्हां हणंदा हो त उहो इंटरजेक्शन हूंदो आहे, हरफ़ निदा हूंदो आहे। ऐं इंटरजेक्शन जेको लफ़्ज़ आहे हुनजो पोयां ही निशान, हिनखे पाण साइन ऑफ एक्सक्लेमेशन बि चवंदा आहियूं, ठीकु आहे, साइन ऑफ एक्सक्लेमेशन, यानी कि हैरत जी निशानी इहा लॻंदी आहे, ठीकु आहे। हीअ निशानी लॻंदी आहे, हुरा जे पोयां मां हीअ, अलास जे पोयां मां हीअ, मां, ठीकु आहे। पार्ट सर्विस बि असांजा पूरा थी विया, इंशाल्लाह मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं थैंक यू, अल्लाह हाफ़िज़।